आज हमर बीच में उपस्थित हे अजिता पांडे जी, जेन ह रतनपुर सामुदायिक स्वास्थ्य केंद्र में कोरोना काल से लेकर के अभी तक के नर्सिंग के क्षेत्र में अपन सेवा देत आवत हे। इकर मन के सबले बड़े खासियत ये हे कि जहरीला से जहरीला जीव जंतु मन का बहुत ही जल्दी इखर द्वारा अपन काबू में कर लिए जाथे और पकड़ लिए जाथे। तो अजिता जी, आप मन के हमर न्यूज़ 36 चैनल में बहुत बहुत स्वागत हे। तो सबले पहले आप मन ये बताओ कि ये वन्य जीव जंतु मन का आप मन के द्वारा कैसे काबू कर लिए जाथे, कैसे एकर प्रति आप मन के मन में प्रेम उमड़िस? सबले पहले आप मन ला जय जोहार। जैसा कि अभी भैया पूछत हे कि मोर लगाव जो है वो जानवर मन से इसे कैसे आगे बढ़त जात हे करके, तो मैं भैया ला या फिर भैया के माध्यम से आप सब मन ला यही बताना चाहत हूँ कि जैसे माँ बाप चाहथे, बच्चा वैसने रूप से ढलथे। बचपन से ही महूँ ये चीज़ ला देखत आए हूँ कि कहीं ना कहीं जानवर मन से मोरो घर वाले मन के लगाव रहिस हे, तेकर सेतर आज मैं ये लाइन ला पकड़ लाने हूँ। नहीं चाहते हुए भी मोला ओमन के तकलीफ नहीं देखे जाए और मैं ओमन के सहयोग करत हूँ। आप मन काफ़ी चर्चा में हो कि जहरीला से जहरीला सांप मन का आप मन के द्वारा मिनटों में काबू करके पकड़ लिए जाथे, तो ये बूता ला आप मन कब ले करत हो? वैसे तो जानवर मन से लगाव, जैसे आप मन ला बताए, मैं बचपन से हे। सांप मन ला जैसे घर कति पिरपिट्टी निकलथे, त पकड़ ले, ऐसे वाले में थोड़ा बहुत डर भय निकल गे रिहिस हे। लेकिन एला मैं लगातार पिछले 4-5 साल से करत हूँ। और ये चीज़ ला करे बर, काबर कि ये एक जंगली जानवर है, त ये सांप ला पकड़ना, एकर बर एक एनजीओ, मतलब रजिस्टर्ड एनजीओ, जेला फॉरेस्ट डिपार्टमेंट के तरफ से लाइसेंस दे रही, चाहे परमिशन दे रही, अनुमति दे रही, तेकर थ्रू ही जुड़ के काम कर सकत हूँ। त मैं पिछले 4-5 साल पहले एक स्नेक मास्टर टीम रहिस, तेकर से जुड़ के काम करे हूँ। अभी प्रतिष्ठा snake cell wild life conservation society है, तेकर साथ मिलके मैं काम करत हूँ। आप मन जब शुरुआत में ये बूता का करे बर शुरू करो, तो का आप मन का डर नहीं लगिस? नहीं, जानवर से या फिर सांप से तो डर नहीं लगिस, लेकिन हाँ, समाज से थोड़ा डर रहिस हे। तो यहाँ पे कहीं ऐसे तो नहीं कि सांप से ज़्यादा खतरनाक और कोई चीज़ होथे आप मन के नज़र में? बिल्कुल भैया, सांप से या जानवर से खतरनाक तो इंसान ही हो सकत हे। ठीक, बहुत सुंदर। तो आप मन के द्वारा अभी तक के कतका अकन सांप पकड़े गए हैं? मैं लगातार 4-5 साल से चीज़ में जुड़े हुए हूँ, तो मैं मिनिमम, सबसे कम से कम तो मैं सैकड़ों सांप से ही ज़्यादा सांप पकड़ चुके हूँ और ओला सुरक्षित रूप से जंगल में छोड़ चुके हूँ। आप मन जैसे कहत हो जंगल में छोड़े जाथन करके, तो एकर अलावा सांप पकड़े के बाद आप मन के केउ बूता बाढ़ जाथे, ओकर जंगल में छोड़े बर जाथन, तो का एमा आप मन का दिक्कत नहीं होय? दिक्कत तो होथे, काबर कि जब मैं या फिर कोई भी सांप पकड़े जाथे, त जाहिर सी बात है, वो मेर आसपास बहुत झी रथे। लेकिन हाँ, ओला जब सुरक्षित पकड़े के बाद जब बस्ती से काफ़ी दूर जंगल साइड छोड़े जाए बर रथे, त थोड़ा सा परेशानी के सामना करे पड़थे। एक सांप ला पकड़ना है, फिर ओला काफ़ी दूर बस्ती से कम से कम 8-10 किलोमीटर बाहर तक छोड़े जाना रथे, त थोड़ा सा दिक्कत के सामना करे पड़थे। जैसे कि जहरीला सांप होथे, सांप के अलावा ऐसे अउ कोई सा जहरीला जीव जंतु हे जेका आप मन पकड़त हो? एक सबसे पहली बात मैं आप मन ला चैनल के माध्यम से बताना चाहत हूँ, सब सांप जहरीला नहीं होय, सिर्फ चार सांप ही जहरीला होथे। जैसे कि गौहा डोमी है, अहिराज है, घोड़ा करैत है और जदर्रा है। सिर्फ यही चार सांप ह होथे जहरीला, बाकी एकर अलावा कोई भी सांप ह जहरीला नहीं होय। त मैं आप मन ला यही कहना चाहत हूँ, कभी-कभी घोड़ा करैत करके डंडा करैत ला, चाहे भेड़िया करैत ला मार दिए जाथे, सरदंगिया ला भी जहरीला है कहिके मार दिए जाथे, लेकिन ओमन बिल्कुल भी जहरीला नो है। और दूसर बात, जहरीला भी सांप ला आप मन ला नहीं मारना है, काबर कि अगर मारत हा, अगर थोड़ा सा भी आपसे गलती होत है, तो वो आप मन बर ज़्यादा नुकसान हो सकत है। जैसे कि आप मन बतात हो कि आप मन के द्वारा अभी तक के सैकड़ों सांप पकड़े गए हैं, तो कभी ऐसे नहीं होइस कि आप मन के का कोई सांप के द्वारा डसे के घटना होए है? अभी तक तो भगवान की कृपा से या फिर कहे जाए तो आप मन जैसे बड़े मन के आशीर्वाद की वजह से जहरीला सांप नहीं काटे है, लेकिन हाँ, बिना जहर वाला सांप थोड़ा बहुत, हाँ, नुकसान पहुँचा है। ओकरो सिर्फ इंसान की गलती की वजह से। हमन ला पकड़ाए बर फोन कर देथे, हमर पहुँचत ले ओमन ह डंडा ले कोचक दिही, चाहे फोरेट जैसे कीटनाशक डाल दिही, टायर हुआ धुआं जला दिही, त ये सब चीज़ से सांप ला बहुत ज़्यादा परेशानी होथे। जैसे हमन के जिम्मेदारी बनत हे सांप ला बचाए के, आप मन ला सांप से सुरक्षित रखे के, वैसे ही मैं ए चैनल के माध्यम से सब ला कहना चाहत हूँ कि कहीं ना कहीं आप मन के भी जिम्मेदारी बनत हे, जेला आप मन रेस्क्यूअर ला बुलाए हो, त ओला बचाए के। अगर फोन करत हो तो बिल्कुल भी सांप ला नहीं छेड़ना है, सिर्फ देखना है। काबर कि एक दो बार बार मोर साथ ऐसे घटना होए हे, मोर जाए से पहले वो सांप ला छेड़ दे रहिथे। अब जब हमन पकड़े कोशिश करथन, त सांप ह हमन ला काट देथे। त आप मन से यही निवेदन हे कि अगर रेस्क्यूअर ला बुलात हा, सांप पकड़े बुलात हा, त सिर्फ सांप ला देखा, कुछू करा झन। दुर्भाग्यवश, मान लो, कभी कभार, मान लो, सांप कहीं आप मन का काट दिस, डस ले गइस, तो ये दौरान आप मन का करिहा? खुदा ना खास्ता, अगर कोई भी इंसान ला, चाहे सांप पकड़वैया ला, चाहे घर में रहिथे तेला, आम इंसान भी ला अगर सांप काट दिस, त सबसे पहली ओकर प्राथमिक उपचार करना हे। सांप अगर जहरीला भी काटना हे, तो जेला सांप के बारे में जानकारी नहीं हे, ओला तो साफ साफ ये कहि दे कि तोला बिना जहर वाला सांप काटे हे, त आधा डर ओही मेर खत्म हो जाही। काबर कि 90% इंसान जे रहिथे, ओमन डर से ज़्यादा खत्म होथे, सांप के जहर से नहीं। जाहिर से बात है, कोई भी इंसान ला कोई भी दवाई देहे जाही, तो ओला एक टाइम के बाद वो दवाई के असर होथे। वैसने सिर्फ जहर के भी एक टाइम के बाद ही असर होही, और वो टाइम तक कोई भी इंसान आराम से हॉस्पिटल पहुंच सकत हे। त अगर सांप काटे हे, तो सीधा हॉस्पिटल जावा, झाड़ फूंक के चक्कर में बिल्कुल झन पड़ा, काबर कि सांप के जहर ला जहर ही काट सकत हे। जैसे लोहा ला लोहा काटथे, गर्मी ला गर्मी काटथे, वैसने ही तो सांप के जहर ला एंटी वेनम ही हा काटही, अउ कोई भी प्रकार के झाड़ फूंक से नहीं कट सकय ओहा। त ऐसे गलतफहमी में आप मन झन आहा, सीधा अस्पताल ही पहुँचिहा, सिम्स चाहे जिला अस्पताल। ये खतरनाक काम ला आप मन के द्वारा अतका दिन ले करत आवत हे, तो का आप मन के परिवार के द्वारा आप मन का मना नहीं करे गइस? मना तो करे गइस, लेकिन हाँ, कहीं ना कहीं उकरो ऐसी जिम्मेदारी बन गे कि मोर लइका ह एक सांप ला बचाथे, चाहे ओकर साथ साथ दो परिवार के सदस्य ला बचाथे, त कहे बर तो कहिथे झन कर, लेकिन का करे, अब करना ही पड़त हे। अउ महूँ नहीं रह सको करे बिना, त उहू मन ए चीज ला नहीं कर सके, त अभी बस चलत हे जिहाँ तक हे तिहाँ। ये जंगली जीव जंतु जेन हे, इखर प्रति आप मन के प्रति काफ़ी प्रेम देखे बर मिलिस, तो आप मन के द्वारा प्रदेश में वासी मन का का संदेश देना चाहते संबंध में? मैं बस जितना देशवासी है, वो सब ला बस इतना ही कहना चाहत हूँ, प्रकृति ला सिर्फ इंसान नहीं चला सके, प्रकृति में रहे बर सबके ज़रूरत है। जतका पान के इंसान के है, उतने पान के आने जानवर मन के भी है। त थोड़ा सा आप मन ला ओकर ऊपर सहानुभूति दिखाए बर पड़ी, काबर कि ओमन इंसान से उम्मीद करे के अलावा और कोई ओकर लंग कोई भी प्रकार के विकल्प नहीं है, चाहे वो सांप हो, चाहे रोड में रहे वाला कुत्ता बिल्ली हो, चाहे गाय बछरू हो, चाहे बेंदरा हो, चाहे कुछ हो। त कहीं ना कहीं आप मन ला ओकर बस सपोर्ट। आप मन से मैं थोड़ा रूटीन से थोड़ा हट के एक ठो प्रश्न करना चाहत हूँ कि नर्सिंग के क्षेत्र में आप मन के आए की इच्छा कैसे जागृत होइस? अब घर वाले मन ला लगिस कि जानवर से लगाव है तो इंसानों से रही, तो मेडिकल लाइन ले या फिर चिकित्सक के लाइन में अगर देखा जाए तो थोड़ा सा लगाव रुचि तो है ही है कि अगर ये जानवर मन के दर्द ला समझत हे तो इंसानों के ला समझही। बस यही सोच के फिर मैं नर्सिंग के लाइन ला चुने और यही में भी आगे बढ़त जात हूँ। आप मन ये बूता ला अतका दिन ले करत आत हो, तो ये सबके श्रेय योगदान आप मन काला देना चाहत हो? मैं जो ये काम ला करत हूँ, ओकर श्रेय और पूरा योगदान मैं अपन परिवार वाले मन ला, अम्मा पापा ला, अपन बहिनी मन ला, और साथ ही जो 4-5 साल से पूरा सहयोग करत हे, बब्बू सोनी, सुभाष देवांगन, अंकित भैया, हरदीप भैया, बल्लू भैया, एमन सब ला मैं बहुत धन्यवाद कहना चाहत हूँ कि ओमन मोर लगातार सहयोग देथे। और साथ ही अभी मैं वर्तमान में सामुदायिक स्वास्थ्य केंद्र रतनपुर में कार्यरत हूँ, त मैं यहाँ के जितना भी कर्मचारी है, प्रभारी सर है, डॉक्टर सर मैडम मन है, अउ नर्सिंग स्टाफ है, एकर अलावा भी जितना यहाँ के कर्मचारी है, ओमन ला धन्यवाद देना चाहत हूँ, काबर कि ओमन मोर भावना ला समझिस हे अउ मोर सहयोग दिस हे। बहुत बहुत धन्यवाद अजिता जी आप मन के।